बानी मसुभान तसुगुर चमकनी टीवी कुम हालिया सूरत हाल च दसला पाही की जमुंग द नौशेरा एडिशनल डिप्टी कमिश्नर मिस कुरतुलैन वज़ीर बतौर कौमी हीरो रामा खतरा का और माल हम दा फ़ख्र बाइस थे चीज़ा दी सरा पातेशुए मा और ज़ख़पल साबिका बॉस इंटरव्यू को मावी सर खबरें को मासर मौजूद है कौमी हीरो मिस कुरतुलैन वज़ीर। अस्सलाम वालेकुम मैडम। अस्सलाम वालेकुम संगीता सफ़ाई जी खैर करते हैं मैडम लंबे को रात दाव कल कुछ तो सोशल मीडिया बंदे तस्वीरों को तो चुका पलास दखल को दरमियान द सैलाब सूरत हाल अगर टाइम के माइंड के स्टास मैडम सोच सकीदुन की दी और दखल को रिस्पांस होता सर घोरा नेमत भाई खबर है सीधा चे मुंगता पीडीएमएस साइड ना मुंगता हाई अलर्ट इशू शेवे इरिगेशन डिपार्टमेंट सरा मुंग कांटेक्ट क्यों प्रॉपर्ली चुकुम दे वाटर फ्लो सुमरा लेवल दे अब मुंग सरा कम्युनिकेट के दला मुंगा फौरी चुकुम दे डिप्टी कमिश्नर सर ऑर्डर उपरो चता सो व्हाट्सएप ग्रुप जोड़ के फ्लड्स 2022 टोल लाइन डिपार्टमेंट्स ऐड के पके जकची दे टाइम मुंगता मिस्टेक्स चुकुम दे गुंजाइश नो चकला मुंगता हाई अलर्ट रालो नो डिप्टी कमिश्नर सर फौरी चुकुम दे इमरजेंसी मीटिंग कॉल को गोरा दादा से खबर न दा चिता था फ्लड्स रवान ही होता उस तैयारी के मुंगा यो में पहले तैयारी करे वा द मुंगची अल्हम्दुलिल्लाह सक्सेसफुल यू कंटिजेंसी प्लान जमुंगा द 2022 वाला पहला ना प्रिपेयर हो और मुंगा खपल दा प्लान चुकुम दे पीडीएमएस सरा कम्युनिकेट करे हो जमुंगा द त्रे तहसील के फोकल पर्सन सोक भी आगे नंबर ही बसई आगे अल्टरनेट नंबर बसई कयो नंबर न मिलावेगी जमाकुम डिपार्टमेंट बस कार कई लाइन डिपार्टमेंट सो टूल चुकुम वो मुंगा टूल एक्टिवेट करियो करला चे मुंगता फ्लड्स चुकुम दे दा मुंगता हाई अलर्ट रालो चिता सो बने वेरी हाई अलर्ट रालो नो मुंगा अनस्टेबल शेवी नहीं मुंग दिमाग के यो अंदा खबर आवा वी हैव टू फाइट वी हैव टू फेस वी हैव टू एवैक्यूएट नो डिप्टी कमिश्नर सर चुकुम दे टोल ना पहले दा डायरेक्शंस इशू करो चिता सो एवैक्यूएशंस हो के जका चे मुंगता अखपल 36 चुकुम दे जमुंगा दसे वल्नरेबल पॉइंट्स हो चाहे के डैमेजेस चुकुम दे एक्सपेक्ट के दलो खतरा वा जका चे आगा एज ऑफ द काबल रिवर या बैंक ऑफ द काबल रिवर बाने सिचुएटेड हो नो आगे टाइम चुकुम दे जमुंगा डिप्टी कमिश्नर सर एसी जमुंगा असिस्टेंट कमिश्नर्स एडिशनल असिस्टेंट कमिश्नर जमुंगा टीएमए एडी लोकल गवर्नमेंट हेल्थ एजुकेशन रेस्क्यू 1122 पाक आर्मी जमुंगा सुमरनोर पॉपुलेशन डिपार्टमेंट ऑन फॉर्म वाटर मैनेजमेंट इरिगेशन द टोल डिपार्टमेंट रऊ खख्तल मीटिंग उशो छे कमुंगा एवैक्यूएशन को टीएमए गाड़े बतैयार विलाड़वी टीएमए कचरता आगा खलक चुकुम दे रिलीफ कैंप ता ड्रॉप कई नो एजुकेशन डिपार्टमेंट चुकुम दे स्कूल ना खुलाव भी फैसिलिटी अवेलेबल भी वाटर अवेलेबल भी इलेक्ट्रिसिटी अवेलेबल भी सिक्योरिटी गार्ड अवेलेबल भी प्रिंसिपल अलता की भी जमुंगा तहसीलदार चुकुम दे अलता विलाड़ भी चाहा रजिस्ट्री कई एंट्री कई नो दा यो वरसे कार न दे मुंगा फरा यो म्याश्त कार खड़े वा मुंगा डेर सिस्टमैटिक चली दली हो मुंग तखपल हर से पता वा कटी में माला गाड़ी न शिरो कर जब डायरेक्ट रजम लोकल गवर्नमेंट तब हम लोकल गवर्नमेंट माला गाड़ी न शिपे दा कोले न बिया बज सीएनडब्ल्यू रोड्स तवायम या हाईवे तवायम चे माले चुकुम दे फौरन चुकुम दे ट्रैक्टर राउलेगा खलक एवैक्यूएशन कई या कैटल मूव कई नो मुंगा गुंजाइश न दे प्रे दोले नो अल्हम्दुलिल्लाह अंदा वजदा छे मुंगा नंदी फ्लड्स की कामयाबी हो आला दे मुंग नोरम कामयाब की वदी छे मुंगा फ्लड्स को फेस को खुदा फ्लड्स उस फेजेस के रवान दे दी रिपरकशंस शतदी दी शाता जान पसीडीरे मसले प्रे दोले ओ जमुंगा सैनिटेशन सर्विसेज अप टू द मार्क पकार दी जमुंगा डी वाटरिंग पकार दे कोरोना ना ओ द सुमा ड्रेन्स दी द नाली चुकुम दी दा सफाई पकार दे मुंगता हेल्थ इश्यूज के चुकुम दे डेंगू आउटब्रेक चुकुम दा अगर अवान दा जका चे फ्लड्स ना पहला मुंग डेंगू आउटब्रेक चुकुम दे शबे मुंगा फाइट कोल प्रॉपर्ली खो अगर एक्टिविटीज मुंगा डबल शो उस मुंगा दाने दे चे मुंगा फ्लड लाडू नो मुंग आराम के नस्तो ओ जमुंगा कार नोरम ज्यादा शो देने अलावा मुंगा फील्ड के अखपल अफसरान एसीज चे सुम दी दमा तहसीलदार चे सुन दी जमुंगा पटवारी सुमर दी टोल दमा ऑर्डर वर्कड़ी चिता सु लाड छे पकलो कलो माने द 36 चिकुम दी मोजा दी मुंगा नोटिफिकेशन करे दे लाड छे असेसमेंट ओके द डैमेजेस वाला सुमरा पार्शियली डैमेज दी कोरोना सुमर फुली डैमेज दी लाइफ स्टॉक सोना पेरिश छे दे क्रॉप सुमरा डैमेज छे दे जमुंगा सरकारी इंफ्रास्ट्रक्चर सुमरा खराब छे दे नो मुंगा लगे वर सरा चिकुम दे द डेटा में कलेक्ट को और सरा चिकुम दे डेंगू कंट्रोल को डेंगू दे पारा फौरी चिकुम दे मुंगा डेंगू नेट्स चिकुम दी
मेडिकल कैंप्स به مونږ لګو او د میډیکل کیمپس already چې کوم دي 15 مونږ لګیدلې دي خدا به مونږ هغه علاقې کې مو کوو چې چرته ډینګي آوټ بریک زیات شوی دی چې دینه چې هغه کې به داسې پیشنټس ګوري چې کوم سیریس دي هغه مونږ ډایرکټ هاسپټل ته شفټ کوو کوم دي سسپیکټډ پیشنټس دي هغه مونږ کور کې آیسولیټ کوو او دین علاوه چې کوم دي انډور سرویلنس ته به مونږ ډیر زیات زور ورکوو چې خلک چې کوم دي د ټایرز وغیرہ کې وبنه جمع کوي کنټینرز دي یا ټانکس چې کوم دي هغه پراپرلی کور کوي او دین علاوه آوټ بریک چې کوم دي زموږ ډرینز وغیرہ چې صفای نو بیسیک مونږ نن سبا چې کوم دي ریهابلیټیشن سرویسز سٹارټ دي میډم تاسو د ریهابلیټیشن خبرو کا دا راته وایي چې زموږ دا چې کوم فلډ ایریاز دي د کیس نقصانات څومره او جاني خو نه شي خو مالی څومره نقصانات شو تقریبا او اوس د ریهابلیټیشن مرحله روانيږي هغه صورت دي ګوره تاسو ته ما الریډي ویل چې موږ اسسمنت روان دي مال جاني نقصان نه دي شوی جاني نقصان یا انجری خو هغه ټایم ریپورت شي الحمدلله د اس ایچ نه دي شوی نه کیټل مونږ ته ریپورت شوی چې کیټل پیرش شوی نو الحمدلله ډېر مونږ ډېر خوشاله یو چې د مونږ ته مسله نه راغلی یس کراپس ډیمیج شوی دي کورونه خراب شوی دي هغه د پرسنګ ماته تاسو ته ویلو چې زمونږ وی سی ان سی سیکټریز د امام مسجد او زمونږ چې کوم دی پټواری چې کوم دی او تحصیلدار د اکټیو دی ډیټا کلیکشن کې مونږ وایو ترانسپیرنسي راشي چې څوک حقدار دی هغه ته خپل حق ملاو شي او چې کوم دی چې چا حق نه دی هغه چې کوم د سینا چې مونږ غلطي کې هغه ته چې کوم دی مونږه کمپنسیشن وکړو نو مونږه ترانسپیرنسي د لپاره مونږ درې سلو ټیمز جوړ کړی دي ډیټا څنګه within 2-3 days کې کلیکټ شي ان شاء الله مونږ فوري چې کوم دی انډر کمپنسیشن پالیسی we will compensate all those effects میډم تاسو په فیلډ باندې موجودي په هر یو خپل مانیټرینګ کوي دا یو شي درته چې تاسو په ضلع نوشهره کې کم داسې افیکټډ ایریاز دي چې الته کې کم خلک چې کوم دي هغه امداد ورکول غواړي او هغه علاقو ته لاړ شي او هغه زیات افیکټډ ځل کې زیات شي ګوره زما خپل رونه ته زما چې کوم دي انټرنیشنل ان جی اوز آی ان جی اوز چې کوم دي سوشل سیکټرز چې کوم دي پرایویټ سیکټرز دي یا زما د یونیورسيټي رونه خويندې دي یا نور علاقې چې څومره رونه دي هغه امداد ته راځي ما یو ریکویسټ هغوی ته دا دی چې تاسو کایندلی ډسټریکټ ایڈمنسټریشن لوپ کې اخلي که تاسو په خپل لیول باندې ډسټریبیوشن سٹارټ کو نو بیا به چې کوم دی لاین آرډر سچويشن هم جوړیږي بیا به خلک تاسو چې کوم دی لحاظ هم نه کوي او بیا به چې کوم دی تاسو الټا سفر کېږي راځي دلته ما دفتر ته راځي دلته نه به چې کوم دی تاسو سره فوکل پرسن کوم تاسو ته به 36 موزه درکم چې تاسو مونږه افیکټډ ایریاز دي په کورونو زه ډسټریبیوشن کوي یا الته کې لیسټونه چې کوم دی تاسو ته تیار ملاويږي چې دا افیکټډ ایریاز دي الته تاسو لاړ شي په خپل ډسټریبیوشن کې خو پولیس ته مونږ نه اخلي ځان سره په دې چې لاین آرډر سچويشن جوړیږي زه نه پریفر کوم چې دوی په خپل لیول باندې مونږ ډسټریکټ کې ډسټریبیوشن کې ځکه چې داسې ایشوز راغلي دي زمونږ غرونه په خپل لیول باندې ډسټریبیوشن ښه کار کوي خو هغه کار کې چې کوم دی هغوی ته خپل نقصان وشي نو ډسټریکټ ایڈمنسټریشن چې کوم دی ضلع انتظامیه تاسو لوپ کې اخلي چې تاسو ته پراپر ارینجمنټ کوم میډم تاسو بطور کوم هیرو مخې ته راغی په دې سیلا کې سابق پرایم منسٹر عمران خان هم تاسو آنلاین په شو کې تاسو دغه کو صفات یو کو سبستاینه او کا سبب ویل غواړي په ګوره دا زما ډیوټي ده او ما ته خو ځکه اندام یم چې ما خپل فرض ادا کو زما مې خپل فیملی ډیره خوږه ده او چې یو انسان خپل فیملی سره دونه اٹیچمنٹ وي هغه او زه چې کله الته پی پی آی ته لاړم چې کوم ماشومان اوبو کې زه روانم او هغه ډیر فار فلنګ او کورونو کې سلو 15 ماشومان هغه 18 months 17 months دا ایج نو چې کله ما سوچ کو چې تاسو مور ماشوم به څه پوهیږي چې سیلاب څه ته وایي او چې مور پلار دومره غي چې هغه خیال نه ساتي نو بیا به زم خیال نه ساتم نو بیا خو به حالات خرابېږي نو هغه په یو له د پاره زکور کور ته لاړم چې ګوره تاسو دا موږ سره کوپریشن وکړي دا وب در باندې راشي ماشومان به چې کړي یو سی بیا به درته څوک هم ناراضي زبم چې کړو کې ګیرو متبم چې کړو کې ګیری بیا نه کیږي دا مخامر باندې روان دي بجلی به بنديږي ګیس به بنديږي روزه دي کورونو نه نو هغه یو आवाज چې الحمدلله ماشومان هم راټول کړل زنور هم راټول کړل خلکو خبره ومنله او نن الحمدلله خوشحال دي ثانک یو میډم ډیره مننه امینه والدا زمون د نوخار ضلع ایډیشنل ډیپټي کمشنر مس قرۃ العین وزیر زړه ډیر زیات ممنون مشکورم چې هغه په دومره مصروف ترین ټایم کې چمکني ټي وي دا ټایم اوس هم خبره تورې کې په خبرتاسو نه د الله پامن